आवत हँव बड़का दाई। खुशी रानी पोरी, अभी आत हस ओ, अभी टाइम मिलत हे तोला? अई का करबे बड़का दाई, घर में अब्बड़ काम रहिथे। जानत हँव रे फुसकी, कतका काम रहिथे नी पोरी। अलकरहा लगत हे मोला, का बताऊं। कतना जोर से मोला पदासी लगत हे, मन कोनो नइ समझत हे। मोला एक छोटा हगन देतिस त का होतिस? कंट्रोल नइ होथे, का करूं, का करूं? हगन देवा न गा, मोला अब्बड़ जोर से लगत हे, का बताऊं मेहा। हगन दो रे रोगहा, जावती हब्बे। मैं गलत जगह म आगेंव लगत हे। ए ठकला भाई के चक्कर में अच्छा फंसेंव रे। अब मोर एती पादे भी निकलत हे, त मैं कैसे करूं? यह दे का बस्सात हे अब्बड़। हाग डरिस का रे कढ़ी? ए कढ़ी भांचा तो हाग डरिस दादा अपन चड्डी में। डोकरी दाई ल अब्बड़ केहे रहेंव मोला हागन दे ना ओ सेप्टिक में तुहर कहिके। देख ना डोकरी दाई के वजह से मैं अपन चड्डी में का कर डरेंव। ओ बड़का दाई का होगे, कने हाग लेतिस त? बड़का दाई ओ बड़का दाई, मैं अपन अलावा कोई ला अपन घर में हागन नइ दे सकूं। अरे भाई कढ़ी देख ना, धान ह लुए के समय आ गे हे, धान पान ह। फेर ए बनी भूती वाला मन ला पैसा दे देबे त फोकट में पैसा देन अइसे लागथे, समय म आए नहीं। अरे ठकला भाई, तेहा तो फोकट में अपन ठकला ल गरम करत हस भाई, का बताऊं। एक बार आन दे ओ बड़का दाई ला, तब बतात हूँ मैं ठकला का चीज हरे। कस ओ बड़का दाई, धान पान लुए के बेरा नइ होए का? अभी ले तोर खेत खार के काम ह उसर जाय रहितिस, अब्बड़ बेरा करतिस। अइसे बात नइ हे बेटा, मोर कुकरी मन ला पेचिस धर ले हे गा बेटा, जगह जगह लोंदा लोंदा हागत हे। त मैं ह सोचेंव ओखर कुला मन में झिल्ली बांध दूहूं कहिके देखत रेहेंव गा। तोर कुकरी जइसे तहूं ल पकड़ी धर लेतिस ओ बड़का दाई, तभे मोला बने लागतिस। ले ओ बड़का दाई, जल्दी ओखर पिछवाड़े मन में झिल्ली बांध के आ, मैं अउ बाजू गांव वाले मन ल बुला के लानत हूं। ले लेवा गा बेटा, जावा। कस भाई ढेमचू, सुबह ले पहुंच जाहूं भाई, हव ते निश्चित रही कहत रहेस। का होगे बे? सुबह ले का 11 बज गे, अभी तक आए नइ हस? मोर घर ना भाई, भात साग ह नइ चुरे रहिस गा, तेखर वजह से मोला लेट होगे। अब भात साग ह बन गे, भात साग चुर गे, तब मैं खा के आहूं भाई, हैं? आतेच हूं मैं 10 मिनट में। ले भाई, ले चल, तोर भात साग चुर गे, जा खा, मोला लेट होत हे। चल, चलबो तहन। सुबह के मैं पैसा दे रेहेंव एमन ला मेहा, अउ 11 बजे काम में आबो कहत हे, त कतेक बेर एमन धान पान ला लुवई करही ददा, मोर ददा त मोला बखान डरही, मैं का बताऊं मोर घर के काम ला। सुनो हो भाई बहिनी लोग, मैं तुमन ला अब्बड़ हाथ पैर जोड़ के रिक्वेस्ट करत हूँ, जल्दी धान पान ला लू लो गा, मोर बाप आही तहन मोला बिक्कट छरही नहीं तो। हव गा भाई ठकला, चलो जल्दी काम करथन, तोर काम ला निपटारा करेच लेथन भाई। बा बने हाथ पैर ला चला ना बड़का दाई, कैसे धीरे धीरे काम करथस। नी खाएस का ओ बड़का दाई भात साग? मैं ह ना भोभला बेटा, मैं ह ना मूली साग ला खा के बस आए हंव, भात ला नी खाए हों गा, भात नी बने रहिस त। बड़का दाई मूली साग खा के आए। अब नइ बाचन रे दादा, अब नइ बाचन, कोनो नइ बाचन। अब पुर पुर पादी ओहा ला परेशान करही। हे भगवान, मोर मत मारे गे रिसाए हंव भगवान। ए रोगहा दाई, कति चल देस ओ निपोरी चीज? कहाँ मरे चल दे हे रोगही हा? का होगे रे रोगहा, जरहा तोर सिर ह फूट जतिस त बने लागतिस। का होगे, गला फाड़ फाड़ के चिल्लात हस निपोर? ते जादा झन तो ना गोठिया, कढ़ी के शादी कार्ड ह छप गे, एला बताए बर तोला चिल्लात रेहेंव, आनी बानी गोठ गोठियात हस। अई हव का, बता देस बने करेस या, हाँ? ले अब सुन डरे त मोर मुंह ला मत देख, जा भात साग ला रांध दई, अब्बड़ भूख लागत हे। हव या, भात साग ला बनाए बर भुला गे रेहेंव, जात हूँ, जात हूँ। ए रोगही ल तो सबो चीज ह भुला जाथे, सरी करम ला। ए पेमेंट लाथे तेन लइके एक नोट ला करारी गिनत रहिथे। ओला काबर गिनथे डौकी मन साली मन। कतेक पैसा ल ते दे दे मार जेन में गिनथों बता तो। ए कुछु नी कहत रेहेंव, ते आनी बानी सुनथस। रोगहा नी तो आनी बानी गोठ ला नी सुने हूँ, मैं सुने हूँ तेखर बर आए हूँ। ते जा ना वो दाई, भात साग ला रांध दे वो, अब्बड़ भूख लगत, बिहनिया के नी खाए हूँ। ते जा वो कंकालिन दाई। ते जात हूँ। सुन ले रहो रे भाई मन, शादी करहू, देख ताक के करहू। डौकी लौठी धर के मत घूमे तुमन ला मारे बर फिर मोर जइसे। ए बाबू, ते काबर रोवत हस गा? दे मोर बेटा आ जा, मोला मारत हे एकर दाई ह, सुनही तहन फिर मोर ऊपर हाँसही। कुछु नहीं बेटा, मोर आँखी म कचरा पड़ गे रिहिस, तहूँ ना। अरे बेटा, मैं तोला ही ढूंढत रेहेंव, तोर शादी कार्ड ह छप गे हे, कढ़ी बेटा, जा लान लेबे भोला कना ले। अइसे का बाबू? हव, मैं जात हूँ। ले, मैं जात हूँ, हैं? हव, जा ना ददा।